नमस्ते प्रणाम हर हर महादेव। कैसन बानी रुआ सबे? आज बता दें कि बहुत खुशी की बात बाकी बहुत ही बढ़िया बहुत ही ब्लास्ट गाना किंग पवन सिंह जी के गाना बहुत ही जल्दी रिलीज होके वाला बा टिप्स भोजपुरी पर। टिप्स म्यूजिक भोजपुरी यूट्यूब चैनल से रिलीज हुई जौन गाना तुमसा कोई तुमसा प्यारा तुम पवन सिंह और प्रियंका सिंह जी के गाना बहुत गाना अब की रिलीज होके जा रहा बा। तर वह सब ढेर सारा प्यार आशीर्वाद दी और ढेर सारा शेयर करिए ये गाना के। बहुत जल्दी आई टिप्स भोजपुरी पर। तब के लिए अगर सब्सक्राइबर नहीं कैले तो उस चैनल के सब्सक्राइब करके रखी, क्या कि बहुत ही खतरनाक गाना आ रहा बा। समझी कि एक आगे बॉलीवुड भी फेल बा। बहुत ही खतरनाक गाना पवन सिंह और प्रियंका सिंह जी दोनों आदमी मिलके ई गाना के गौले बने। ई गाना के लिखले बनी रोशन सिंह विश्वास जी, दिले बनी प्रियांशु सिंह जी। और वह सबके लागते हुए कि सब लोग में खतरनाके आदमी बा। सब लोग के सहयोग बा। बहुत ही अच्छा गाना बा। तर वह सब ढेर सारा प्यार आशीर्वाद दे मी गाना के। आई गाना में काम यानी वीडियो बनौले बनी रुआ सबके बना आनंद मिश्रा जी। वीडियो के जौन डायरेक्टर बनी आनंद मिश्रा जी। जब वीडियो के कुछ अलग ही लेवल बा ओके चलते आनंद मिश्रा जी के दहल बा। समझी कि रवि पंडित जी के अलावा आनंद मिश्रा जी के कितना मतलब कि बा। तो बहुत ही खतरनाक वीडियो बनल बा एकर। बहुत ही मज़ा आई। बहुत ही इंटरेस्टिंग गाना बा। सुन के वीडियो भी देख के बहुत ही इंटरेस्टिंग आई। तो वह सबके हम बता दी कि वीडियो में काम कैले बनी सौंदर्य शर्मा जी। बहुत ही अच्छा एक्टर सौंदर्य शर्मा। उल्लेखा प्रजापति सौंदर्य शर्मा उल्लेखा प्रजापति मिल के काम कैले बनी। बहुत ही जबरदस्त वीडियो बनल बा। तो रुआ सब उतने ढेर सारा प्यार दी कि जितना मतलब ये में मेहनत कैले बनी पवन भैया उतना ढेर सारा प्यार आशीर्वाद अब की गाना की रुआ देवे के बा। तुमसे कोई प्यारा बहुत ही खतरनाक गाना, बहुत ही जबरदस्त गाना। रुआ सब ढेर सारा प्यार आशीर्वाद दे बहुत ही जल्दी रिलीज होके वाला बा टिप्स भोजपुरी पर। तो ऐसा ही प्यार आशीर्वाद बनल रही। हमारे पीके भी भोजपुरी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करें, शेयर जरूर करें वीडियो के।